बैठे बैठे मैं बोर हो गे हूँ, बता तो कछु। एक काम करथन, थोड़ी देर का जने अपन दोनों ने दोस्त बन जाथन। तै मोला सच्चा वाले दोस्त मान, मैं भी तोला सच्चा वाले दोस्त मानथों। अपन के जितना भी हिस्ट्री है ने, ये पूरा बताए डार, चल दोस्त समझ के बताए डार, कछु ने कहन, ठीक है? हाँ, या मस्त रही। त सुनबे का? हाँ। तोर से पहले ने तीन चार झन गर्लफ्रेंड रहे रहे मोर, मतलब कि तै मोर दोस्त हस ना, तो कछु तो नहीं कहबे अपने। तो तोर से पहले ने तीन चार झन गर्लफ्रेंड रहे रहे मोर, बहुत अच्छा बात करत रहा यार, तोर से अच्छा भी दिखत रहा है। हाँ, तो मैं भी तोर से थोड़ी कम हूँ, मोर तो 15-20 ठे रहे रहा है बीएफ, तोर तो चार पाँच ठे रहे रहा है, मोर तो 15-20 ठे रहे रहा है। हाँ, मैं पहले से जानत रहूँ। इहिच के काज रे मैं झूठ बोल के तोर मुंह से सच्चाई उगलवा। धोखेबाज। भग जा मोर नजरों के सामने से बाबू। नहीं पथरा कुचल डारहूँ मैं। अरे, तै तो मोर दोस्त हस ना। अरे, कछु घंटा के भाग, भाग, भाग। भाग, भाग जा, भाग जा। फोड़ दूंगा आँखी कान में।